नाज़िर इमदाद राशन ऐं वतन कार्ड न मिलण ख़िलाफ़ बोर्ड मुतासिरनि जो लॉन्ग मार्च सिजावल जुड़ेजो वटि रात थियण सबबि तरसी पियो आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील मालूम कयो था केटी न्यूज़ रिपोर्टर अदनान भट्टी खां। अजी अदनान, छा तफ़सील इन बाबति? जी महराज, शहदाद कोट खां शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी मज़ार ताईं प्यादल लॉन्ग मार्च जेको काफ़िलो हुयो वो बोर्ड मुतासिर सभई बोर्ड मुतासिरनि जो काफ़िलो हिन वक़्तु सिजावल जुड़े जो भरिसां ॻोठ अर्दी भुट्टो में उते तरसी पियो आहे। छाकाणि त हिते हिन वक़्तु राति थी वञण जे करे समय माण्हू जो जेको काफ़िलो हुयो उहो हिन वक़्तु अर्दी भुट्टे में SUP ज़िले अॻवान आहे सैयद मोहम्मद शाह वटि तरसी पियो आहे, जंहिंजी राति जी मानी वग़ैरह जो बंदोबस्तु कयो आहे। मां महराज इहो बि ॿुधाईंदो रहां त शहदाद कोट कुबो सईद खान मीरो खान जे 7 यूनियन काउंसिलूं हुयूं जंहिंजा समय बोर्ड मुतासिर माण्हू शहदाद कोट खां सुबुह प्यादल लॉन्ग मार्च करे मुख़्तलिफ़ ॻोठनि खां मुख़्तलिफ़ महलनि खां सीधा सिजावल जुड़े जो में हिन वक़्तु पहुता आहिनि। हीउ जेको लॉन्ग मार्च आहे इंतिज़ामिया जी बेवसी ऐं उन सां गॾोगॾु मक़ामी जेका एनजीओज़ आहे उहा उन्हनि जी वाहर न पई करे राशन ऐं वतन कार्ड ऐं ॿियूं जेके शयूं आहिनि उन्हनि खे न पियूं मिलनि, जंहिंजे करे उहे मजबूर थी करे मोहतरमा शहीद बेनज़ीर भुट्टो जी मज़ार ॾांहुं लॉन्ग मार्च वारो फ़ैसिलो कयो आहे, जेको हिन वक़्तु उन्हनि जो रवां दवां आहे। हिन वक़्तु राति थी वञण जे करे सफ़र खे रोकियो वियो आहे। जेको महराज इहो बि ॿुधाईंदो हलां त 24 किलोमीटर जेको मुफ़ासिलो आहे उहे जेके काफ़िलो हिन वक़्तु तय करे चुको आहे। सुभाणे सफ़र जेको ॾींहर उहो रवानो कंदा। जी अच्छा अदनान, इहो ॿुधाइजो त हीउ जेको लॉन्ग मार्च जारी आहे हींअर बि इन में केतिरा माण्हू जेके आहिनि उहे शरीक आहिनि, कहिड़नि कहिड़नि इलाइक़नि सां हिननि जो तालुक़ु आहे? जी मतिलबु हिन वक़्तु जेको शहदाद कोट जो 7 यूनियन काउंसिलूं आहिनि, जंहिंमें यूनियन काउंसिल खबर, इतबार खान चांडियो, बगोदड़ो, तीवरा, जमाली, हज़ारवा ऐं कुबो उन जा बोर्ड मुतासिर आहिनि माण्हू। उन्हनि जो इहो चवणु आहे त असांखे 6 महीना गुज़रण जे बावजूदु का बि शइ न मिली आहे ऐं उन सां गॾोगॾु बिज भां वतन कार्ड न आहे मिलियो, जॾहिं त जेका मक़ामी एनजीओज़ आहे शहदाद कोट में कम पियूं कनि उहे बि नथा वार कनि। छाकाणि त असां बुख बदारी जे वर चढ़ी विया आहियूं, मजबूर थी करे शहीद मोहतरमा राणी जे मज़ार ॾांहुं लॉन्ग मार्च करे उनजे रूह खे दाह ॾियण जे लाइ वञूं पिया। जी अच्छा, हिन लॉन्ग मार्च जी आख़िरी मंज़िल कहिड़ी आहे अदनान भट्टी? जी महताब, जेको लॉन्ग मार्च सुभाणे अर्दी भुट्टे जे ॻोठ खां निकिरंदो उहो सिधो पहिरियों त वेंदा रतेदेरे शहर तरफ़, उन खां बाद में जेकॾहिं उन्हनि खे राति थी वई त राति जो रतेदेरे में तरसंदा, जे न त उहो मंज़िल सिधो शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी मज़ार ॾांहुं हले ऐं उते ई वञी एहतिजाज धरणो हणी ऐं उते पंहिंजो एहतिजाज रिकॉर्ड करींदा। जी वॾी महिरबानी मुंहिंजी अदनान भट्टी। नाज़िर अदनान भट्टी असांखे अपडेट करे रहियो त इमदाद राशन ऐं वतन कार्ड न मिलण ख़िलाफ़ बोर्ड मुतासिरनि जो शहदाद कोट खां शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी मज़ार ताईं लॉन्ग मार्च शुरू थी वियो आहे, जेको हिन वक़्तु राति पवण सबबि सिजावल जुड़े जो वटि तरसी पियो आहे।